असलामलेकुम अॼु आहे अरिड़हीं जनवरी ट्यूज़डे सुबुह जा साढा ॾह थिया आहिनि ऐं मां हिते उस जा मज़ा थी वठां ऐं खीर वारो खीरु ॾेई वियो त उहो मां हुते कुर्सीअ ते रखी छॾियो आहे या अंदरि न थी वञा छो त उस हिते कुझु देरि हूंदी त बीहणु थी चाहियां ऐं ॿियो सियारो आहे त खीर जे ख़राबु थियण जो कोई अंदेशो न आहे ऐं वॉटरिंग केन साम्हूं कुर्सीअ ते ई मथे नंढी नंढी बोतलूं उन्हनि खे पाणी ॾेई वरितो अथमि ऐं सोचियमि त थोरी देरि हिते इंजॉय कयां ऐं हे टाइम हूंदो आहे जॾहिं मां पंहिंजी भेनरुनि सां ऐं पंहिंजे जंहिं सां बि मूंखे फ़ोन ते ॻाल्हाइणो हूंदो आहे घोटु कंहिं सां ॻाल्हाइणो हूंदो आहे त मां हिन टाइम ते ॻाल्हाए वठंदी आहियां ऐं छो त असां में शुक्र अहमद लेई सवेल उथंदा आहिनि असांखे अहिड़ो कोई टेंशन न हूंदो आहे त कंहिंजी निंड था फिटायूं हा अमा अमा खे हिन महिल असां डिस्टर्ब न कंदा आहियूं छो त अमा मोस्टली हिन महिल सुम्ही पवंदी आहे यानी सुबुह जो वग़ैरह पढ़ी सी ढो को जिम्मेदारी भी ना है। जो वो उत जागे तो वापस चुमी पौंदी सो तो इंजॉय ती क्या गी वॉक भी रीत देर एरिया में मुझी है ते उस होंगी सो व्लॉक यह अज मैं अल कदम कुछ खबर ना सो so, <laughs> जो भी थी जरूर शेयर इंशाला हाँ कुछ आला अं खीर ते करण लाइ रखियो आहे हुननि खे पचाईंदमि चणनि जी दालि जेका सुबुह सवेल सुराण भॼाए रखी वई मां उनखे चयो ऐं सॼो ॾींहुं मुंहिंजी सुर जीरी बि साफ़ु करे वई आहे छो त असां चणनि जी दाल में सुर जीरी ज़रूरु विझंदा आहियूं ऐं थावनि जो दुकानु हिते कढी छॾिया थोरी देरि खां पोइ अचे मां इहे बि सभु अंदरि कंदमि फ़िलहालु कंप्यूटर ते वञा थी कुझु कमु करणु छो त जेके फेसबुक वारी वीडियोस आहिनि उहे मूंखे यूट्यूब ते अपलोड करणियूं आहिनि विडियोस जे अपलोडिंग जो सिलसिलो जारी आहे उन सां गॾु गॾु मां हिते वेही कटिंग थी कयां ऐं हिन खे रिलीअ खे मां ॻंढींदमि ब्लेक सां छो त मां ॿिया इलाही सारा कलर्स हिन सां रखी ॾिठा सूट न पिया कनि ऐं बिल्कुलु ई पोइ हे जेको डिज़ाइन आहे डल पियो थी वञे त हिन ब्लैक जे विच में हे जेको आहे थोरो नुमाया थी वेंदो सो पटियूं काफ़ी सारियूं कटे रखियूं आहिनि इनशा कोशिशि कंदुमि त थोरो घणो अधु ॻंढे वठां ऐं उनखां अलावा मां दालि बि जेका आहे उहा चाढ़े आई आहियां हल्की बाहि ते चणनि जी त जीअं ॻरे तो जी, लंच जी भी तैयारी क्या मसालो थी तैयार और दाल जी है बॉइल की वही है कटिंग में थोड़ी हाँ कुछ पूरी तक कई है सो मसाले में दाल वि सावा मिर्च जी हाँ बह बंद करो त

मां चयो बसि दिलि मुंहिंजी तड़पे पई इलाही ॾींहंनि खां मासी ॿियो ई कोन्हे हिनखे त मूं चयो ॻंढे ॾिसां ऐं ब्लैक में ॾाढो सुहिणो थो लॻे ऐं हे हिन में मूंखे रेड पीसिस विझणु पैचिस विझणु ॾाढा वणंदा आहिनि त मां इहो कपिड़ो बचाए रखियो आहे हिन में ॾिसो मां ॿ डिफरेंट शेड यूस कया आहिनि हे रेड आहे थोरो लाइट आहे पर हे जेको डार्क रेड हुयो इहो मां पाणी रखी वेठी हुयमि त मां हिते हणंदमि सो पहिरियों मुंहिंजो इरादो ब्लैक एंड वाइट पटनि सां ॻंढण जो पर उहो मज़ो न पियो करे इहे डिज़ाइन डल पियो थी वञे हुन में पोइ मां प्योर ब्लैक सां ई जेको आहे ॻंढण जो फ़ैसिलो कयो सो हे आहे हिन जो लुक रिलीअ जो ठीकु आहे सो हाणे आज़ान बि अची वई आहे बुख बि लॻी आहे ऐं मां सोचां थी त पहिरीं वञी ऐं मानी पचाए वठां बोड त तयारु आहे ऐं मानी अटो ॻोहियलु आहे उहो बि मुंहिंजी सुराण सुबुह ॻोहे वई माशाल धाणा बि कटे फ्रिज में रखी वई आहे सो दाल में धाणा ऐं मसालो विझंदमि ऐं मानी पचाईंदमि पाण बि खाईंदमि सुराण लाइ रखंदमि पोइ नमाज़ पढ़ंदमि मां अची वई आहियां किचन में બોડકે બિલકુલ દાલ કે હલકી બાતે રખ્યો તેમ એનમે સિર્ફ મુખે વજણા હૈ સાવા ધાણા એ ગરમ મસાલા એ ઇસ્લામ ડાઢો આસાન دین આ દિન ફિત્રત આ એટલે જેડી ઇન્સાન જી નેચર આ એડો અસા જો અલ્લાહ સહી જો આ એસા જગા દિન અસા કે અતા કવા તા જે કદે તાકે ભૂખ લગી હોજે ડાઢી વો તાકા બરદશ ન થે એ નમાઝ જો બી ટાઈમ હોજે તો તા પહેરુ માની ખાવ इहो बिल्कुलु करे थो सघिजे ठीकु आहे सो हलकी फुलकी बुख हूंदी आहे बर्दाश्त थींदी आहे त काई ॻाल्हि न आहे पर हाणे मां वांगुरु अगरि केरु डायबिटिक हुजे या केरु इलाही देरि खां या सॼे ॾींहं खां बुखायल हुजे बर्दाश्त न करे सघे त उनजे लाइ बाक़ाइदा आसानी आहे असांजे दीन में त पहिरीं मानी खाए पोइ पंहिंजी इबादत करे सो हाणे मां बोड़ मुंहिंजो रेडी आहे ऐं मानी पचाईंदमि त हिकु बाहि ॾेई चुकी आहियां उनखां पोइ खाई पी निमाज़ पढ़ंदमि पोणा चारि थिया आहिनि ऐं मां अॼु जे लाइव पंहिंजे सेशन में हीअ गुल ठाहिण सेखारिया कपिड़े जा ठीकु आहे ऐं हाणे कंदमि रेस्ट टे पहिरीं जे अज़ान ताईं ऐं निमाज़ पढ़ी पोइ ख़बर नाहे अॻियां जेको बि कंटीन्यू थींदो उहो तव्हां सां शेयर थींदो इनशा छा मुंहिंजा सवा पंज थिया आहिनि टे पहिरीं जी निमाज़ पढ़ी वरिती आहे ऐं अॼु अज़ान जेका आई उहा आई पोणे पंजे बजे उहो साढे चईं बजे ईंदी त टाइम चेंज थी वियो आहे ऐं अॼुकल्ह मां वॉक ते वञणु छॾे ॾिनो आहे शाम जो बि छो त सीउ ॾाढो आहे અને કુલજે મેસી ઘરજી મે તો ઇન્શાલ્લાહ તો પોરી મા પાસ કન્ટિન્યુ કર દમ બહાર મુંજી બરદશ ખતમ થી થી સો ફિલહાલ હતે આસા થોડો ચુગંદા સી સાંજી જ નમાઝ પડી હતીયા હતે સરાણ જો કો બટાટા બોઈલ કરે મેશ કરે રખયા હે ઇન કુછ પચાઈ થી બટાટાં જા કબાબ ઠહી શાયદ હતે બસ સરવસર કટયા થી કુછ બી બી ભાજી કટી થી શાયદ ફ્રિજ મે પયિન સો ઉનકા અલાવા મંજન જક માં દાલ પચાઈ ઓહા ભી પયા काफ़ी सारी आहे हिन मां ज़रा जे लाइ बि रखंदमि ऐं पाण बि असां राति बि खाईंदासीं जीअं ई सुराण पचाए वठंदी कटलेट्स त मां पोइ मानी पचाईंदमि इहो थींदो असांजो डिनर सो हाणे थोरी गपशप करे वठूं अलहमदिल्ला हिकिड़ो सुठो ॾींहुं गुज़रियो काफ़ी सारा कमकारियूं बि कयमि आरामु इलाही कयमि ट्रे पहिरीअ जी नमाज़ खां असांजी नमाज़ ताईं मां सिर्फ़ु रेस्ट कयो हालांकी मां चाहियां त रेली सिबी सघां सिबी वठां कुझु न कुझु पर मूं चवंदा मां पंहिंजे मथां कंहिं तरह जो ॿार नथी विझणु चाहियां

यानी मां सॼे ॾींहं में हिकिड़ी डिफ्रैंट वैरायटी कमनि जी जेका आहे उहा कंदी रही आहियां ऐं यकीन कयो त मूंखे ज़िंदगी में मज़ो ई तॾहिं ईंदो आहे जॾहिं मां इलाही सारा कम करे सघंदी आहियां कुझु आहे थोरा थोरा ई सही रिलीअ जूं मां सिर्फ़ु ॿ लाइनूं ॻंढियूं सिर्फ़ु ॾिसण जे लाइ त ॾिसां कीअं थी लॻे हाणे मूंखे ख़बर ई कीअं लॻंदी छो त मां पहिरों दफ़ो त कोन्ह थी सिबा मां इलाही केॾी सिबियूं आहिनि पर पोइ बि हिकिड़ो शौक़ु थींदो आहे न पंहिंजे हथ सां ठहियल शइ खे कंप्लीट थींदी ॾिसी या उनजो को रूप निकिरे का उनजी शिकिल निकिरे त ख़बर पवंदी आहे त हाणे कहिड़े सूरत में थी नज़र अचे असांखे थोरो ॾाढो मज़ो आयो इंजॉय कयां थी फेसबुक जूं वीडियोस बि शुक्रु अहमद माण्हू सुठो रिस्पोंस ॾियनि था इहो ई खपे थो बाक़ी त ज़िंदगीअ में सभु कुझु हासिलु थियलु आहे इज़त बि जाम मिलियल आहे छो त टीचर ऐं हिकिड़ो डेडीकेटेड ऐं हिकिड़ो जेको दिलि सां टीचर हुजे उहो बि घणी इज़त थो कमाए दुनिया में बाक़ी हाणे जेको दिलि सां कमु न करे उनजे लाइ हाणे मां छा थी चई सघां ठीकु आहे न सो अलहमदिला अल अलाह साईं एॾो घणो नवाज़ियो आहे वा जो, जो उर्दू में चवंदा आहिनि न तंगीअ दाम की शिकायत हो कई सो बसि अलाह जो कर्म हुजे मथां त जॾहिं मूंखे एॾा सुठा प्यार करण वारा माण्हू कदुरु एप्रिशिएट करण वारा कम खे मिलनि था त यकीन कयो दिलि वॾी थी थी वञे ऐं ते चाहे थी हाणे कमु त मां उअं बि कंदमि छो त मुंहिंजो शौक़ु आहे मुंहिंजी मर्ज़ी आहे मां पंहिंजे पेज तां छा थी शेयर कयां या पंहिंजे चैनल तां छा थी शेयर कयां पोइ मां कंदी रहंदमि पर जेकॾहिं को ॾिसे न को एप्रिशिएट न करे त पोइ बसि मां बड़े ॻाल्हि गिलींदमि पर जॾहिं को ॾिसे थो एप्रिशिएट करे थो तारीफ़ थो करे या माण्हू सिखनि था उन मां कुझु न कुझु पोइ मुंहिंजी दिलि ख़ुशि थी थिए पोइ मां वधीक शौक़ सां कमु थी कयां कमु त उअई बि करिणो आहे पर जो एप्रिसिएशन मिलंदी त यकीन उनजो थोरो पॉज़िटिव असरु त इंसान ते पए थो न मूं ते बि पए थो ठीकु आहे सो बहिरहालु वाह वाह अलमद अलाह जा ॾाढा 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 कर्म आहिनि जो जेतिरा शुक्र अदा कजनि घटि आहिनि इहा बि हिकिड़ी वॾी नेमत आहे जो की इंसान खे एतिरो रिस्पोंस मिले एतिरी इज़त मिले एतिरी सुठी मोट मिले सो इहो सभु अलाह जो कर्म आहे इनमें बंदे जो को हथु न आहे को वसु न आहे बसि आहे कामयाबी अलाह थो सो तव्हां सभिनीनि जी बि वॾी महिरबानी जेके मूंखे फेसबुक ते ऐं यूट्यूब ते एॾो सारो रिस्पॉन्स ॾियो था तव्हां सभु ॾिसो था तंहिंजे करे मुंहिंजो कमु जेको आहे मुंहिंजी दिलि ख़ुशि थो करे जेकॾहिं कोई न ॾिसे त पोइ बसि सो बहिरहाल इहो थींदो रहंदो हाणे थोरी देरि में पुराण बि नमाज़ पढ़ी अची वई आहे उहा किचन में आहे कमु करे थी पंहिंजो पचाए वठंदी कटलेट्स त मां वञी मानी पचाईंदमि ऐं असां इंजॉय कंदासीं पोइ राति जो इहे ड्रामा बि ॾिसंदा कडें थोड़ी घड़ी सी में सुस्ती वही मेल तुम भर्त भर पूे हैं पर सी में बस हथ भी अंदर स्वेटर में सामू हीटर पे बरने हों या रे में वेढ़ल हों हथ पेर भी मथे सोफे थे, सो बस दिल न चाहिए सी में बहर कटजन ए ग्लव्स पाए तो कम ना जाहरी गाल ग्लव्स पाए मुखा तो कोई कम नहीं सची गाल किचन किचिन ग्लव्स होजन पेंटिंग महिल कंहिं बि महिल मुंहिंजी स्पीड ख़तमु थी वेंदी आहे सफ़ा मूंखां मुंहिंजी ग्रिप न रहंदी आहे शयुनि ते मां मतिलबु बेज़ार थींदी आहियां ॾाढी तंहिंजे करे मां डायरेक्ट हथनि सां कमु कंदी आहियां जेको बि हुजे सो बहिरहालु शुक्रहमदिला सुठो वक़्त थो गुज़िरे शल हमेशह सुठो ई गुज़रंदो रहे ऐं ईअं ई ज़िंदगी हलंदी रहे ईअं ई कम थींदा रहनि ऐं इंसान जेको आहे हरकत में हुजे सदाईं ਹਰਕਤ ਉਹ ਵਾਲੀ ਨਾ ਤੇ ਜੇ ਬਾਹਰ ਹਰਕਤ ਹੀ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਨਾ ਸ਼ਰਾਰਤ ਵਾਲੀ ਹਰਕਤ ਨਾ ਹਰਕਤ ਮਾਨਾ ਚੁਰਪੁਰ ਠੀਕ ਆ ਸੋ ਜਾਣ ਮੁਖਲਾਇ ਤਾ ਇਹਨ ਵਲੌਗ ਮੈਂ ਇਤੇ ਕਚਰੀ ਖਤਮ ਦਾ ਕੇਉ ਜੇ ਤਰਫੋਂ ਇਲਾਈ ਸਾਰੀਆਂ ਦੁਆਉ ਇਲਾਈ ਸਾਰਾ ਪਿਆਰ ਖੁਸ਼ ਜੋ ਆਬਾਦ ਜੋ ਸਲਾਮਤ ਹੋ ਜੋ ਇਨਸ਼ਾ ਅੱਲਾਹ ਜ਼ਿੰਦਗੀ ਰਹੀ ਤਸ ਬਹਣੇ ਵਾਲੇ ਵਲੌਗ ਮੇ ਵਰੀ ਮਿਲਦਾ ਸੇ ਤਸ ਤਾਈਂ ਅਲਾਵਾ ਹੀ